विश्वामित्र प्रतिज्ञार शेष दिन सूर्यास्त होइले पूरण पितृतर्पण ऋषिर हेब संपूर्ण आउ सत्य भग्न जगु प्रभु रामचंद्र अनଳରେ झाँसिबे परा मो रखिबी मो माता अंजनांक पण मातृ आशीर्वादी धन्य हेब जीवन बहर हा मातृ आशीर्वादी धन्य हेब जीवन बहर मारुति मारुति श्रीराम आसी आज भिक्षा मागिया ए दिन है श्रीराम को मिल कि भिक्षा आसीछ मारुति आसीछ अयोध्या तेजी अयोध्या देवता मारुति आज बड़ भाग्यवान अटे बानर मारुति ए प्रणाम मोहर ग्रहण करंतु प्रभु प्रणाम मोहर ग्रहण करंतु उठ उठ भक्त श्रेष्ठ वीर हनुमान विजयी होई भक्त श्रेष्ठ निर्म भावे बद्ध कलु मोहरी भाई को हे वीर फेराई दो चित्रांगद जीवे मुहि अयोध्यापुर को प्रभु मारुति आपणक आदेश को मु पालन करुछि प्रभु मारुति आउ कहीं पाई चित्रांगद मागंती दसरे चित्रांगद रक्षा पाई चित्रांगद रक्षा पाई आदेश दई अछि त मारुति मने पकांतु प्रभु मने पकांतु से दीनर कथा मारुति माता निर्देश जाइथिली तुम्भ निकट को मारुति आउ त्रिजगत मध्यरी माता आउ प्रभु मथी किए बड़ आउ किए सान बोली पचारि थिले तुम मारुति माता बड़ बोली शुणी श्रीमुखरु तब मारुति आउ कहीं पाई चित्रांगद मागंती दसरे रे रसभे बानर देखुछु देखुछु हस्तर मोर भाई कर कांडार कोदंड देखुछि प्रभु ले आपण मध्य देखुछंती तो प्रभु मोर हस्ते विराजित यही भयंकर गदा यही गदा खाते भेनी भाई पड़ी छंती एई बसुधा बछरे कहीं की करूछंती वृथा कळना मारुति फेरी जानतु रखु न था न देई पारिबी केबे पुत्र चित्रांगद रे मेष सम हिन्न बीज पस रामा के कहु पुनि तू गर्वित वचन होई पारे मु मिलेछ होई पारे मु असभ्य मर्कट मारुति किंतु प्रभु आपणक परि चोर नुहे मारुति प्रभु को सभ्यतारे होई तुमे गढ़ा मारुति भातृबधू तारा को टेकी देलो सुग्रीवंक करे मारुति लेछ तुमे नुहे कि श्री राम मारुति लेछ पुणी हेबो प्रभु श्री रामचंद्र को दशानुदशा अवश्य अवश्य मारुति मोहितर प्रभु तू ही मोर दास मारुति ए मोर प्रभु नुहा मारुति तुमे मोर प्रभु नुहा मारुति मोर प्रभु विराजित अयोध्यार रत्न सिंहासन जय श्री राम मूर्ख बानर तो रक्षा नहीं रे मूर्ख बानर तो रक्षा नहीं रे काल आगे करू छुपड़ाई रे मूर्ख बानर तो रक्षा राम पलटान जमपुरे जम जानू जानू आजे मारे दुआतमा
ଜାଣିଛି ପ୍ରଭୁ ଜାଣିଛି ମାରୁତି ଜାଣିଛି ତୁମର ବୀରପଣ ମାରୁତି ଆହୁରି ମଧ୍ୟ କେତେ ଶୁଣିଛି ତୁମର ସେହି ବୀର କଥା ମାରୁତି এই জানিছি জানিছি শুনেছি শুনেছি বীরপণ তুম জানিছি বীরপণ তুম জানিছি করি বাড়ি যাইছিল মারি কিছু করি বাড়ি যাইছিল মারি বড় তুম বসিছি বড় তুম লোহারি যাই মন্দ ধরি কেশ কুটানি ছিটানিছি কেশ কুটানি ছিটা ব্রহ্মস্বর দেলি বলি কর আনি ব্রহ্মস্বর দেলি বলি কর তাপরে রাবণ মরিছি তাপরে রাবণ মহিরাবণ হাড়ি খাতাপণ মথাকু তাহার হাড়ি মথাকু তাহার ভাই পুণ গন্ধ মার ভাই পুণ গন্ধ মার হস্তরে মহিণ আনিছি হস্তরে মহিণ কালে যাই সূর্য মু যাই লাঞ্চরে বন্ধন করিছি লাঞ্চরে বন্ধন করি আউ বীরপণ কি গুণ গাই আউ বীরপণ কি গুণ গাই যাও যথক কহুছি যাও যথক ଅକୃତଜ୍ଞ ପ୍ରଭୁ ଦହି ପଶୁ ଏହି ବା ରକ୍ଷା ନାହିଁ ମହରି ହସ୍ତରୁ ହଁ ହଁ ମହରି ହସ୍ତରୁ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଯେତେ ମୁଁ ଦିବସ୍ତ୍ର କରେ ପ୍ରୟୋଗ ହନୁଦିଏ ବାଜି ସବୁ ହୋଇ ଧୂଳି ସାତ ଚାହୁଁ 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 ସୂର୍ଯ୍ୟ ଆସି ଅସ୍ତଗାମୀ ପରେ ସତେକ ପ୍ରତିଜ୍ଞା ନ ହେବ ପୂରଣ ହଁ ହଁ ସତେକ ପ୍ରତିଜ୍ଞା ନ ହେବ ପୂରଣ କାହିଁ ତୁମର ପ୍ରତିଜ୍ଞା ବଚନ ତୃଣୀରେ ଏପରି ରଖିଛ ବାଣ ଗୋଟେ ସାମାନ୍ୟ ବାନରକୁ ନ ପାରୁଛ ଲଜ୍ଜା ତୁମକୁ ଆସୁନାହିଁ ଶ୍ରୀରାମ ଲଜ୍ଜା ତୁମକୁ ଆସୁନାହିଁ ଦେଖୁଛୁ ଦେଖୁଛୁ ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ତୋର ତାଜା ରକ୍ତ ପାନ କରିବା ପାଇଁ କିପରି ହୁଏ ଅଗ୍ରସର ଦେଖୁଛି ପ୍ରଭୁ ଦେଖୁଛି ମୁଁ ହିଁ ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ହେଲେ ପ୍ରଭୁ
ब्रह्मास्त्र कुमु करे हे यज्ञ रे रासे भगवान एही बार रक्षा नहीं मोहरी हस्तरू हा हा मोहरी हस्तरू जय श्री राम। एकी अपर दृश्य देखुची नहीं हनु तिले त बक्ष रुद्र बसी तार धारा धारा होई बक्षे तारा विराजित राम सीता मूर्ति कुह कुह ब्रह्मास्त्र नमारी बाण किपा आसिया छ फेरी कुह ब्रह्मास्त्र नमारी बाण किपा आसिया छ फेरी कुह ब्रह्मास्त्र नमारी बाण किपा आसिया छ फेरी प्रभु हनुमान बक्ष देशी राम सीता मूर्ति कहा को बधे प्रभु हनुमान किए राम सीता किए मुई न पार्ली चिन्ह से फेरी आसी अहे राजीव आलोचना धन्य धन्य तुई भक्त श्रेष्ठ वीर हनुमान भक्त पासे पराजित सदा भगवान एही कीर्ति रखी गलु तू ए जुग जुग पाई अहे प्रभु त्रैलोक ठाकुर स्वर्गे थाई सर्वदेव गण करुछु गुहारी ए संसार को रक्षा करंतु ऋषि विश्वामित्र प्रभु हनुमान पासी प्रभु आचरंतु मय ना ना बादल रे सूर्य रश्मि करी आच्छादित कपट रे चित्रांगद को करंतु निधन यह न करिले प्रभु विश्वामित्र क्रोधान रे ए सृष्टि निश्चय होई जीव एकन ब्रह्मा सदेव गण कहती गगन मार्ग करे भक्त पासे मार्जन करी प्रतिज्ञा मोर करी पूरण कपट नकले मोर नाही परित्राण हे देव अंशुमाली लुप्त हो जा प्रभु मारी आसु राखी कपट नकले मोर नाही परित्राण लुप्त हो जा प्रभु मारी आसु राखी ओम सूर्यदेवाय नमः ओम आदित्यदेवाय नमः ओम दिवाकराय नमः मारुति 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 आओ कृपा करंती भावना प्रभु चाहू चाहू अस्ता चले लुप्त हेले सूर्य सत्य भद्र तुम्हें हेलो प्रभु दशरथी हेले हनुमान रखी अच्छी আজি तार जननीर सत्य जननीर सत्य जननीर सत्य हारिली मु हारिली रे हनुमान हारिली मु हारिली रे हनुमान
दासन दास हनुमान कर्तव्य पालन करुछि प्रभु कर्तव्य मो पालन करुछि मारुति हे ब्रह्मदेव देखि आस ब्रह्मदेव देखि आस आज ए श्रीराम मरण हाँ ब्रह्मदेव देखि आस आज ए श्रीराम मरण श्रीराम मरण सत्य संधराम गुरुते এই দেখো गुरुते চাহু চাহু অস্তা চলে লুপ্ত হেলে গগন তপন হেলে এ পর্যন্ত প্রতিজ্ঞা আমার নহিলা পুরাণ गुरुते পিতৃ তর্পণ আমার হেলা সম্পূর্ণ ना गुरुदेव ना শতাধিক রাম गुरुदेव শতাধিক তোর গর্ব দম্ভ টাণপণ गुरुदेव শতাধিক তোর প্রতিজ্ঞা বচন नहीं गुरुदेव नहीं ভাঙ্গিদেলু দম্ভ টাণ ভাঙ্গিলু প্রতিজ্ঞা বচন ভাঙ্গিদেলু দম্ভ টাণ ভাই প্রতি মোহ পুত্র প্রতি স্নেহ রক্ষিণ অসচ হেলু রাম ভাঙ্গিদেলু দম্ভ টাণ দিন পরে দিন গড়াই সপ্তাহ দিনে বিফল হই বলিবড় আশা ভোগিলি দুর্দশা দেই ন পারিলি পিতৃ তর্পণ ভাঙ্গিদেলু দম্ভ টাণ সচ সচ খুলে কলঙ্ক বড়িলি দশরথ সুত নহলে পুত্রার্থ ব্যর্থ মানরথ অভিশাপ দেবি তোতে মুরগ ভাঙ্গিদেলু দম্ভ টাণ আদি ঠারুরে বিশ্বমিত্র খরাব হে ভগত অনরে রাম হারি জীবন সচ সচ প্রতিজ্ঞা বচন ভাঙ্গিদেলু দম্ভ টাণ হে সূর্যবংশী সত্য সন্ধ রাজা রামচন্দ্র চাহু চাহু সপ্তম দিবস হইলা পুরাণ হেলে এ পর্যন্ত প্রতিজ্ঞা আমার নহিলা পুরাণ गुरुते এ পর্যন্ত ন পাইলি চিত্রাঙ্গদ রক্ত गुरुते ন দেখিলি তার ছিন্ন শির गुरुते পিতৃ তর্পণ আমার হেলা অসম্পূর্ণ আদি নিশ্চয় রাম মুহি অনଳରେ হারিবি জীবন গুরু হত্যা পাত করে পড়িবু নরকরে যুগ যুগ পাই পবিত্র সূর্য বংশরে লাগিব কলঙ্ক गुरुते गुरुते আরে চিত্রাঙ্গদ চিত্রকলা চিত্রাঙ্গদ চিত্রকলা আরে আসো তুমি পতি পত্নী দেখিব নেত্রী সত্য সন্ধ রঘুনাথ সত্য ভগ্ন যোগু আজি অনଳରେ ঝাঁসিবে পরাণ আস আস তুমি পতি পত্নী আরে কেউ আড়ে গেল তুমি আস আস তুমি प्रणाम घनंतु सर्वे ए हतभागा चिद्रांग मोर जो सूर्यवंश होइला निर्मूल ए अनर्थर कारण आमे पति पत्नी दुहे हाँ हाँ ए अनर्थर कारण आमे पति पत्नी दुहे उठ उठ पुत्र चित्रांगद उठ रे माँ चित्रकला अरे जहाँ तो अच्छे विधिर विधान ताहा तो होइब वास्तव तुम्हें पति पत्नी यही ठारे थाओ मु जाई डाकी आनी ममता अंजना को
देखिबे जननी नेत्री तांको वीर पुत्र हनुमान किपरि रक्षा करिछि तांकर सत्य को। हाँ हाँ तांकर सत्य को तुम एठारे थाओ मु यही गली यही आसिली। हे देवांशुमारी उपयुक्त समय नहीं हनुमान किरण प्रकट कर प्रभु प्रकाश दिवस। हाँ प्रभु किरण प्रकट कर प्रभु प्रकाश दिवस। पिता एक आचरिल तुम्हें निमिषके अंधकार होइगला दूर क्षणे मात्र दिवस होइला प्रकट। ज्येष्ठ पिता এই থরক পাই মাত্র মতে ক্ষমা কর তুমি এই থরক পাই মাত্র মতে ক্ষমা কর তুমি। চিত্রকলা মোর মৃত্যু সুনিশ্চিত। চিত্রকলা মোর মৃত্যু সুনিশ্চিত। चली जाओ शीघ्र नरसा शीघ्र छेदन कर चित्रांगद मस्तक। এই থরক পাই মাত্র মতে ক্ষমা কর। नदी गुरुते ऐसे चित्रांगद रक्त सूर्यास्त पूर्व पितृ जाई करंतु तर्पण सत्य रक्षा जी करी श्रीराम नियंतु गुरुते ऐसे चित्रांगद रक्त। धन्य धन्य तुम्हें सूर्यवंशी सत्यसंध राजा रामचंद्र सप्तम दिवस से प्रतिज्ञा मेरा करिल पूरण जुग जुग पाई पवित्र सूर्यवंश रे रखिगल अक्षय कीर्ति। हे पितृदेव तृप्ति लाभ कर चित्रांगद रक्त तर्पण रे नरक तुम्हें मुक्ति हुआ सर्व पितृकुल। हा हा नरक तुम्हें मुक्ति हुआ सर्व पितृकुल। धन्य धन्य विश्वामित्र यज्ञपुत्र तुहि नरकर उद्धार कलो सर्व पितृकुल आनंदरे सुभाषिष देउछु आम्भे আজি ঠারু অক্ষয় কীরতি রখিলু যুগ যুগ পাই এ ধরা ধরে। देखिबा समताई देख एक अपलोके होइगला अंधकारलीन खेड़े के पड़ी दिवस हुई प्रकट मायावी रामा आचरी छ माया चित्रगता नहीं प्राण जीवित मस्तकता उल्लंघित सत्य संध जणु मुहि कर्तव्य मर करिछि पालन। अरे मारुति कर्तव्य मर करिछि पालन। ओ करिन कपट करिन अंधकार प्राण विश्वास भी कही जलाइल अग्नि हनुमान जेबे गला डाकिबकु मते कपटरे बद्ध कल वीर चित्रांगद शताधिक तुमकु रम्मा गोटे निरीह बालक को हत्या करी तुमे जुगे जुगे रखिला छी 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 मां ये तुम्हें कौन कल प्रभु ए तुम्हें कौन कल सार जीवन प्रति जति एते तुम ममता प्रज्वलित कराई किरण ए हनुमान पासे प्रभु आचरिल माया नहीं रे मारुति नहीं ए संसारे सर्व जनता परिहास करी कहिबे हनुमान भये राम आचरिले माया हनुमान भये राम आचरिले माया धन्य तुई भक्त शिरोमणि वीर हनुमान भक्त पासे पराजित सदा भगवान
ଏହି କୀର୍ତ୍ତି ରଖିଗଲୁ ତୁ ଏ ଯୁଗ ଯୁଗ ପାଇଁ ଯୁଗ ଯୁଗ ପାଇଁ। ଧନ୍ୟ ମୁଁ ନୁହେଁ ପ୍ରଭୁ, ଧନ୍ୟ ମୁଁ ନୁହେଁ, ଆପଣ ତ ଆପଣଙ୍କ ସତ୍ୟକୁ ପୂରଣ କଲେ ପ୍ରଭୁ। ଆଉ ଋଷି ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ସତ୍ୟ ମଧ୍ୟ ପୂରଣ ହୋଇଗଲା। ହେଲେ ମୋ ମାତା ଅଞ୍ଜନାଙ୍କ ସତ୍ୟକୁ ମୁଁ ପୂରଣ କରିପାରିଲି ନାହିଁ ଠାକୁରେ, ମୁଁ ପୂରଣ କରିପାରିଲି ନାହିଁ। କାହିଁକି ପ୍ରଭୁ, କାହିଁକି ରଖିବି ଏ ଅଲୋଡ଼ା ଜୀବନ? ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସଜା ହୋଇଥିବା ଅଗ୍ନିରେ ମୁଁ ପ୍ରାଣ ଝାସିବି ପ୍ରଭୁ, ନାଇଁ ମାରୁତି ନାଇଁ ମୁଁ ପ୍ରାଣ ଝାସିବି। ମାରୁତି ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ ଆହେ ସୀତାକାନ୍ତ, ନାଇଁ ରେ ମାରୁତି ବିଦାୟ ଦିଅ ଗো ଜନନୀ ଅଧମ ସନ୍ତାନ। ତୁ ଏକା ନୁହେଁ ମାରୁତି, ମୁଁ ମଧ୍ୟ କରିଥିବା ସତ୍ୟକୁ କରିପାରିଲିନି ପୂରଣ। ତେବେ ଚାଲ ଆମେ ମାତା ପୁତ୍ର ମିଶି ସେଇ ଚଳୁଥିବା ଅଗ୍ନିରେ ଆମ ଜୀବନକୁ ଝାସ। ଠିଆ ହୁଅନ୍ତୁ ମାତା ଅଞ୍ଜନା, ଠିଆ ହୁଅ ହନୁମାନ। ବ୍ରହ୍ମଦେବ ଆଉ କାହିଁକି ପଥରୁଦ୍ଧ କରୁଛନ୍ତି ବେଦପତି ବ୍ରହ୍ମା? କାହିଁକି ପଥରୁଦ୍ଧ କରୁଛନ୍ତି? ଚିତୁ ଚିନ୍ତା ଛାଡ଼ ହନୁ, ଚିନ୍ତା ନ କର, ଅସମ୍ଭବ ବିଚାର ପ୍ରାଣ ତାଙ୍କର। ଯେବେ ଛାଡ଼ିବ ଜୀବନ, ବ୍ରତ କରିବେ ପବନ, ନ ବଢ଼ିବ ଏ ସଂସାରେ ଧ୍ୱଂସ ତ୍ରିପୁରା। ଯଦୁଧା ଅଭିମାନ ହୋଇଛି ତ୍ରାସନ, ମାଗ ମାଗ ଭକ୍ତ ଶ୍ରେଷ୍ଠ ବାଞ୍ଛିତ ଦେବର। ସଦା ଭାଗ୍ୟବାନ ଅଛି ଏ ପବନ ନନ୍ଦନ, ତାର ବେନି ନେତ୍ରେ ଦର୍ଶନ କରୁଛି ଆଜି ସ୍ରଷ୍ଟା ଆଉ କର୍ତ୍ତାଙ୍କର ଅପୂର୍ବ ମିଳନ। ପ୍ରଭୁ ସଦା ଭାଗ୍ୟବାନ ଅଛି ଏ ପବନ ନନ୍ଦନ, ତାର ବେନି ନେତ୍ରେ ଦର୍ଶନ କରୁଛି ଆଜି ସ୍ରଷ୍ଟା ଆଉ କର୍ତ୍ତାଙ୍କର ଅପୂର୍ବ ମିଳନ। ପ୍ରଭୁ ଦଶଠାରେ ଯଦି କର ଅନୁଗ୍ରହ, ମାଗୁଛି ଏତିକି ପ୍ରଭୁ, ସାନ ପ୍ରଭୁ ସୌମିତ୍ରୀ ଆଉ ଶତ୍ରୁଘ୍ନର ପ୍ରାଣ, ଆଉ ହତଭାଗା ଚିତ୍ରାଙ୍ଗଦର ପ୍ରାଣ ବଞ୍ଚାଇ ଦିଅନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ତୁହି ଭକ୍ତ ଶ୍ରେଷ୍ଠ ବୀର ହନୁମାନ, ଧନ୍ୟ ତୋହର ମାତା ଭକ୍ତି, ଧନ୍ୟ ତୋହର ପ୍ରଭୁ ଭକ୍ତି। ହନୁମାନ ଆଜିଠାରୁ ଏ ସଂସାର ମଧ୍ୟରେ ରଖିଗଲୁ ଅକ୍ଷୟ କୀର୍ତ୍ତି ଯୁଗ ଯୁଗ ପାଇଁ, ଯୁଗ ଯୁଗ ପାଇଁ। ଏ ଦେଖ ହନୁମାନ, এই ক্ষণি বঞ্চাই দেউছে বেদপতি ব্রহ্মা, তোহর প্রভু লক্ষণ শত্রুঘ্ন পুত্র চিত্রাঙ্গদর প্রাণ। উঠরে মা চিত্রকলা উঠ। ওম সঞ্জীবনী মন্ত্রায় জড়সহ, ওম সঞ্জীবনী
सञ्जीवनी मन्त्राय जलस्य ॐ सञ्जीवनी मन्त्राय जलस्य स्नेह डोरीरे गढ़ संपर्क पसेरी सबुरी मनरे अछि आनंद लहरी स्नेह डोरीरे गढ़ संपर्क पसेरी सबुरी मनरे अछि आनंद